अउ लड़का थोकुन बदमाश रही ना, वो समझा था जो। सुन ना नोनी, त झाऊ नहीं रहिथे? हाँ। हाँ, त लड़का थोक बहुत मार पीट के, ठोक पीट के सुधार लेबे। अउ सास सुधारे लगथे ना कभी कभी, है ना? अउ सास बने रहना चाहिए। काबर? तो पति घर दिन भर तो काम करे जाही, है ना? तो काकर संग रही, घर में कौन रही? महिला मन रहिथे, तो सास बने रहना चाहिए। नहीं तो ऐसे नहीं, आजकल देखे, तो ऐसा ऐसा तो देखा नहीं। का देखे थे? तू ही देख के मैं हाथ लाए हम, नहीं? ऐसे करके चुन चुन दी। ठीक करा था, जैसे मोहित मारा था। अरे बतावत हँव नोनी, एकर सेती। बैठे रह, मार तेरे चुन। अरे मैं बतात हँव ना। पूरा हाई स्टाइल का बात हो गए। मैं बतात हँव उसने।